राम राम संगवारी हो, मैं आप मन के सीजी तामरा 07, स्वागत है आज का मुन्नी ब्लॉग में। त संगवारी हो, हमन बिहाइंड the scenes, मतलब शूटिंग करत हन अपन कॉमेडी के, त कैसे कैसे होथे, त संगवारी हो, आप मन ला जरूर बताबो और वीडियो के माध्यम से जरूर देखा। त संगवारी हो, बने दिहा लास्ट तक हमर यूट्यूब में। चल। वो बस आज जल्दी छुट्टी होइस ना, है ना? ठीक है रे। वन, टू, थ्री। मत खड़े रहिन रे आप। अरे पैसा कब देबे रे? 4 सुन ना रे। अबे बोला ना बे, चार। चल तो। रुक बे। हो गए? वन। रुक ना रे, खड़े रहिन रे, मैं बोलहूँ तो रेंगबे का आराम से। एती वाला पहली देख। मत बोला रे। वन, टू, थ्री, स्टार्ट। अरे पैसा कब देबे रे? अरे रुक रे। 4 महीना होगा घुमा। ज्यादा ये अबे पैसा कब देबे? 4 महीना होगा घुमा। सुन ना रे तामराज, अभी कालू भाई कर्जा में, 2 दिन के बाद चर्चा में आही, ओकर बाद। ऐसे का कर लेबे रे 2 दिन में तैं, हाँ? अब आगू डाल ले। मुड़ा के थोड़ा लेबे ना, अबे। हाँ, थोड़ा। कैसे लेबे? पाँच। उठा बस सीधा आगे आ। ऐसे रे दे पहले, ऊपर दे। वीडियो देखात रे। वीडियो देखा। भोकवा देखा, मुड़ के लेबे। मुड़ के। देखा रे। कहूँ दे वाला मुड़ के। देख सकत हा संगवारी हो, शूटिंग होत हे अउ मस्त, अउ आधा क्लिप बने हे अउ देख सकत हा भाई मन ह पूरा हवा शूटिंग करत हे। कहाँ देख के दे में? अउ देख सकत हा, मैं देखात हा, पूरा मोर भाई मन हे, पूरा शूटिंग करत हे ना, मन अपन गांव के साइड मा। अउ देख सकत हा पूरा भाई लोग मन मतका मेहनत करत हे। अउ तुमन अब त संगवारी हो, ए मोर भाई देखात हे, ए दे। ए दे। तब तैं हा क्लिप ले, ए हा क्लिप ले, है ना? मोर क्लिप कैसे रखा होगा इसे? जैसे रखे रे, वो बोलत रे, इसने रख। तोर आराम से रही। देखा बे। वन, टू, थ्री। का करिहौं? जहर खा के तो मरिहौं। अरे कैमरा नहीं देखना है बे। का करिहौं? जहर उहर पी के मरिहौं। ठीक है बेटा। का करिहौं? जहर उहर पी के मरिहौं। वन, टू, थ्री। पहली चालू नहीं हो रही है। जैसे अपन चोदू, आऊ कैसे कूद देना रहिस भरकम यार, दे माँ कसम मजा आ जाए। ये थोड़ा हाथ में ना है, एकदम का डरावना है। चले हाथ ला ऐसे मत रख दे, ऐसे रख ना। तो ऐसे रख रहे हो ना वीडियो में। ऐसे दूसरा बनाओ। हाँ, तो कौन मुड़ी नीचे करना था, ऐसे कर। बस। वन, टू, थ्री। स्लोमो में ले ले, हैं? स्लो मोशन में लेबे, ओमेला तो फास्ट कर दे। त आप मन ला सबसे परिचय करवाथन। तैं का काम करथस गा ए टीम म? हेलो भाई, मैं सीजी स्टार शेखर भाई, लड़ुआ के रहने वाला गा। त देख सकत ह संगवारी, हमर एक ठो कॉमेडी कंप्लीट हो गए फाइनली। अउ ग्राहक मन ला देख लहो, भांचा मन ला देख लहो, पूरा हवा इमन तो रोला हे रोला भाई के। यार घूमते रह। त देख सकत ह संगवारी, हमर जेन पहला रहिस हे कॉमेडी कंप्लीट हो गए, कतका मेहनत के बाद होइस हे, आप मन ला वीडियो के माध्यम से देखे ल मिलही। अउ तुमला लगथे भाई कि मतलब तुमन तो सट से निहका देथव हमर रील ला, त भाई इतना मेहनत से रील एक ठो शूटिंग होथे, तेन ला देख सकत ह संगवारी हो, मतलब बहुत तोर पापा फोन लगाए रे। बहुत टाइम लगथे संगवारी हो शूटिंग करे बर, अउ जेन ला आसान लगथे ना, तेन भाई करके देखा एक पीत कि कितना मेहनत करे लगथे, तब जाके एक ठो वीडियो शूट होथे। त संगवारी हो देख सकत हे, भाई मन के अलग मौज मस्ती चलत हे। अब मोर बैग ला धर ले, घर थोरे जाही, धर के। लाइक, चल अब। लाइक करा, सब्सक्राइब करा। कदा छोटे छोटे भाई मन हे, एकदम मस्त हे, हु मन हे। ये मोर भाई मन बैठे हे, अउ देख सकत ह पूरा माहौल। अउ फिलहाल तो हमन शूटिंग करत हन एक ठो के, अउ भाई का विचार हे, देखा भैया, सुसाइड वुसाइड मत करें, कैसे करने वाला हे। देख सकत ह मैं हा, ए टूरा हा का धर के आगे हे दादा, डर लगत हे भाई, ओला देख के। गारी उरी बकत हे।